साधारण भावरे एबीडीएम नामरे परिचित आयुष्मान भारत डिजिटल मिशन रो मॉड्यूल को स्वागत। आसंतु एबीडीएम कौन ताहार एक अवलोकन करिबा। एही शिक्षण मॉड्यूल शेष सुद्धा आपण एबीडीएम एवं एहार मुख्य उपादान गुडी को बुझिबारे सक्षम हेबे। एबीडीएम सहित जडित प्राथमिक अंशग्रहणकारी को चिन्हट करि पारिबे। भारत बैंक स्वास्थ्य सेवा क्षेत्र रे डिजिटल विप्लव डिजिटल इंडिया इनिशिएटिव आधार जारी करिबा, यूपीआई माध्यमरे पेमेंट प्रचलन एवं निकटरे कोविन माध्यमरे स्वास्थ्य सेवा क्षेत्र रे एक डिजिटल विप्लव देखिछि। स्वास्थ्य सेवा इकोसिस्टम रे विप्लव आनिबा एवं गुणात्मक जत्नर लक्ष्य हासिल करिबा पई टेक्नोलोजीर व्यवहार पई भारत एक समान महत्वाकांक्षी कार्यक्रम आरंभ करिछि। आयुष्मान भारत डिजिटल मिशन संक्षिप्त रे एबीडीएम हेउछि आम प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी 27 सेप्टेम्बर 2021 रे घोषणा करिथिबा एक जातीय पदक्षेप एवं भारत पई एही कार्यक्रमर आवश्यकता उपरे से गुरुत्वारोप करिथिले। एकविंश शताब्दी रे भारत भविष्यत पाई आजिर दिनटी अत्यंत गुरुत्वपूर्ण। गत 7 वर्ष मध्यरे देशर स्वास्थ्य और सुविधा को सुदृढ़ करुथिबा एही अभियान आजिठारु एक नुआ दिगरे एक साधारण पदक्षेप नुहे, यह एक असाधारण पदक्षेप। आज एक मिशन आरंभ करा जाउची जेउथिरे भारत स्वास्थ्य सेवारे वैप्लविक परिवर्तन आनिबा पई एक महान शक्ति रहिछि। बंधुगण, 3 वर्ष तले पंडित दीनदयाल उपाध्यायଙ୍କ जन्मदिन अवसर रे पंडित जी को समर्पित आयुष्मान भारत योजना समग्र देश रे कार्यकारी होइथिला। मु खुशी जे आजिठारु आयुष्मान भारत डिजिटल मिशन अभियान समग्र देश रे आरंभ हेउछि। देशर गरीब और मध्यवित्तंक समस्यार समाधान रे एही मिशन अत्यंत गुरुत्वपूर्ण भूमिका ग्रहण करिबो। टेक्नोलोजी माध्यम रे देशर हजार हजार डाक्तरखानारू रोगी को जोड़िबा काम पश्वर्या भारत करिछि। आज यह मध्य एक शक्तिशाली टेक्नोलोजी प्लाटफॉर्म हासिल करि पारिछि। आयुष्मान भारत डिजिटल मिशन रो लक्ष्य हेउछि देशर समन्वित डिजिटल स्वास्थ्य इकोसिस्टम को सुदृढ़ करिबा पई आवश्यक भित्तिभूमिर विकास करिबा। एहा स्वास्थ्य रेकर्ड रो निरवच्छिन्न आदान प्रदान सुनिश्चित करिबो, जत्नर गुणवत्ता, दक्षता, उपलब्धता एवं सामर्थ्य वृद्धि करिबो। आसंतु जानिबा डिजिटल रेकर्ड उपलब्धिर गुरुत्व। डॉक्टर भाबिन जानखारिया जणे रेडियोलॉजिस्ट अटंती जीए प्राय 30 वर्ष धरी अभ्यास करुछंती। किछि मास तळे जणे 70 वर्षीय पूर्वतन धूमपानकारी को सीटी स्कान गाइडे फुसफुस नोड्यूल बायोप्सी पाई पठा जाइथिला। डॉक्टर भाबिन भाबुथिले जे नोड्यूल ठीक एवं अणकर्कटजनक देखा जाउछि एवं एहा अतीतरे थिले ताहा निश्चित होइथांता। तुलना करिबा पाई पूर्वरु कौनसी स्कान नथिबारु से 10 दिन परे बायोप्सी पाई अपॉइंटमेंट स्थिर करिथिले। बायोप्सीर गोटिए दिन पूर्वरु रोगींको बहु 10 वर्ष पूर्व छातीर एक्सरे पाइथिले। एक्सरे रे समान नोड्यूल देखा जाइथिला जहा उपरे डॉक्टर बायोप्सी करिबा कथा, ताहा अपरिवर्तित। डॉक्टर भाबिन एहा देखि आश्वस्ति पाइले जे रोगीर फुसफुस रे संभाव्य कर्कट नाही। जदि केवल परिवारर डिजिटल व्यक्तिगत स्वास्थ्य रेकर्ड रहिथांता, अर्थात पीएचआर रे समस्त रेकर्ड डिजिटल भाबरे उपलब्ध थिले एवं तांको 10 वर्ष तलर छातीर एक्सरे समेत शीघ्र आक्सेस होइथिले, खर्च एवं चाप सहित रोगी एक सप्ताहर भावनात्मक एवं मानसिक आघातरू रक्षा पाइथांते। एहा स्वास्थ्य रेकर्डर रक्षणाबेक्षण एवं सूचना विनिमय करिबारे टेक्नोलोजीर गुरुत्व उपरे आलोकपात करे। एबीडीएम माध्यमरे भारत विभिन्न अंशग्रहणकारीଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯୋଗାଯୋଗ ପାଇଁ
ଏକ ବ୍ୟବସ୍ଥା ବିକଶିତ କରିଛି ଯାହା ଦେଶର ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଇଁ ଉନ୍ନତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବାକୁ ସକ୍ଷମ କରିଥାଏ। ଯଦିଓ ଏବିଡିଏମ୍ର ପୃଷ୍ଠଭୂମିରେ ବହୁତ ବୈଷୟିକ ଜ୍ଞାନକୌଶଳ ଥାଇପାରେ, କିନ୍ତୁ ଶେଷ ଉପଭୋକ୍ତାମାନଙ୍କ ପାଇଁ, ଉଦାହରଣତଃ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ, ରୋଗୀ, ଡକ୍ଟର, ପରୀକ୍ଷାଗାର, ଫାର୍ମାସି, ଏହା ବ୍ୟବହାର କରିବା ଅତ୍ୟନ୍ତ ସରଳ ହେବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଛି। ଏବିଡିଏମ୍ ବିନିମୟ ଗୁଡ଼ିକ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଇକୋସିଷ୍ଟମର ପ୍ରତ୍ୟେକ ଅଂଶୀଦାର, ବ୍ୟକ୍ତି ଏବଂ ରୋଗୀ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟସେବା ପେସାଦାର, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସୁବିଧା, ବୀମା କମ୍ପାନୀ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରଯୁକ୍ତି କମ୍ପାନୀ ଇତ୍ୟାଦି ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରନ୍ତି। ଏବିଡିଏମ୍ ପ୍ରମୁଖ 3 ଜଣ ଯଥା ଅଂଶଗ୍ରହଣକାରୀ, ବ୍ୟକ୍ତି କିମ୍ବା ରୋଗୀଙ୍କୁ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରି 3ଟି ପ୍ରମୁଖ ପଞ୍ଜୀକରଣ ବିକଶିତ କରୁଛି। ପେସାଦାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବା ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସୁବିଧା। ସୂଚନା ଆଦାନ ପ୍ରଦାନ ପାଇଁ ରେଜିଷ୍ଟ୍ରି ଅଧୀନରେ ଏକ ଅନନ୍ୟ ପରିଚାୟକ ପ୍ରଦାନ କରାଯାଏ। ଆସନ୍ତୁ ଏହି ପ୍ରତ୍ୟେକ ଅଂଶଗ୍ରହଣକାରୀଙ୍କ ଉପରେ ବିସ୍ତୃତ ଭାବରେ ନଜର ପକାଇବା। ପ୍ରଥମତଃ, ବ୍ୟକ୍ତି ଏବଂ ରୋଗୀ। ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତି ଆୟୁଷ୍ମାନ ଭାରତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆକାଉଣ୍ଟ ବା ଆଭା ନାମକ ଏକ ଅନନ୍ୟ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପରିଚୟ ସୃଷ୍ଟି କରିପାରିବେ। ଆଭା ହେଉଛି ଏକ 14 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା ଯାହା ନାଗରିକଙ୍କୁ ଭାରତର ଡିଜିଟାଲ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବା ଇକୋସିଷ୍ଟମରେ ବିନିମୟ ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବରେ ଚିହ୍ନଟ କରେ। ଆଭା ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ରେକର୍ଡକୁ ଲିଙ୍କ ଏବଂ ବିନିମୟ କରିବାକୁ ଅନୁମତି ଦିଏ। ଏହାପରେ ପେସାଦାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବା, ଡକ୍ଟର, ନର୍ସ, ପରୀକ୍ଷାଗାର ଟେକ୍ନିସିଆନ, ଆଶା ଇତ୍ୟାଦି ପେସାଦାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବା। ଆଇଡି କିମ୍ବା ଏଚପିଆଇଡି ନାମକ ଏକ ଅନନ୍ୟ ଆଇଡି ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ପେସାଦାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବାରେ ରେଜିଷ୍ଟ୍ରି କିମ୍ବା ଏଚପିଆର କରିପାରିବେ। ପେସାଦାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବା ରେଜିଷ୍ଟ୍ରି ବା ଏଚପିଆର ହେଉଛି ଚିକିତ୍ସାର ସମସ୍ତ ପ୍ରଣାଳୀରେ ସେବା ପ୍ରଦାନରେ ସମ୍ପୃକ୍ତ ସମସ୍ତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବା ପେସାଦାରମାନଙ୍କର ଏକ ବ୍ୟାପକ ଏବଂ ଯାଞ୍ଚିତ ଭଣ୍ଡାର। ବର୍ତ୍ତମାନ ତୃତୀୟ ଏବଂ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଂଶ ହେଉଛି ଏହାର ସୁବିଧା। ଡାକ୍ତରଖାନା, ଔଷଧ ଦୋକାନ, ରୋଗ ନିଦାନ କେନ୍ଦ୍ର, ଡାଇଗ୍ନୋଷ୍ଟିକ ସେଣ୍ଟର୍ସ, ପରୀକ୍ଷାଗାର ଇତ୍ୟାଦି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସୁବିଧା। ଗତ ରେଜିଷ୍ଟ୍ରି କିମ୍ବା ଏଚଏଫଆରରେ ପଞ୍ଜୀକରଣ କରିପାରିବେ। ଏଚଏଫଆର ହେଉଛି ବିଭିନ୍ନ ଚିକିତ୍ସା ପଦ୍ଧତିରେ ଦେଶର ସରକାରୀ ଏବଂ ବେସରକାରୀ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସୁବିଧାର ଏକ ବ୍ୟାପକ ଭଣ୍ଡାର। ଫ୍ୟାସିଲିଟି ଆଇଡି ନାମକ ଏହି ସୁବିଧାକୁ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିଚୟ ପ୍ରଦାନ କରାଯିବ। ପଞ୍ଜୀକରଣ ଅନୁଯାୟୀ, ହିତାଧିକାରୀମାନେ ଡିଜିଟାଲ ରେକର୍ଡ ସୃଷ୍ଟି, ରକ୍ଷଣାବେକ୍ଷଣା ଏବଂ ବିନିମୟ କରି ଏବିଡିଏମ୍ ଡିଜିଟାଲ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଇକୋସିଷ୍ଟମରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିପାରିବେ ଏବଂ ଉପକୃତ ହୋଇପାରିବେ। ଆସନ୍ତୁ ଏହି ମଡ୍ୟୁଲରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ପଏଣ୍ଟଗୁଡ଼ିକୁ ସଂକ୍ଷେପରେ ବୁଝିବା। ଏବିଡିଏମ୍ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସେବା କ୍ଷେତ୍ରରେ ବିପ୍ଳବ ଆଣିଛି। ଏବିଡିଏମ୍ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ରେକର୍ଡର ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ବିନିମୟ ସୁନିଶ୍ଚିତ କରିବ ଏବଂ ଯତ୍ନର ଗୁଣବତ୍ତା ବୃଦ୍ଧି କରିବ। ଏବିଡିଏମ୍ ବିଷୟରେ ଅଧିକ ସୂଚନା ପାଇଁ ଏବିଡିଏମ୍ ୱେବସାଇଟକୁ ଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ଆମର ସୋସିଆଲ ମିଡିଆ ହ୍ୟାଣ୍ଡେଲରେ ଆମକୁ ଅନୁସରଣ କରନ୍ତୁ।